के बड़ी बोला हमके छौड़ी, बोला हमके छौड़ी। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज, बोला हमके छौड़ी। रंजीत यादव। आज हम बोल तोर बोलो हियो छौड़ी, आज हम बोल तोर खोलो हियो छौड़ी। मस्टरवा तोरा से हंस के काहे बोला होगे छौड़ी, मस्टरवा तोरा से हंस के बड़ी बोला होगे छौड़ी। दिलवा से दिल लागो जोड़ा होगे छौड़ी, दिलवा से दिल लागो जोड़ा होगे छौड़ी। मस्टरवा तोरा से हंस के काहे बोला होगे छौड़ी, मस्टरवा तोरा से हंस के बड़ी बोला होगे छौड़ी, बोला होगे छौड़ी। मस्टरवा तोरा से हंस के बड़ी बोला होगे छौड़ी, बोला होगे छौड़ी। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर। प्यारे के चाकर लागा चाला हाथों तोरा गे, अजया सकुलावा में कई देव सोरा गे, कई देव सोरा गे। प्यारे के चाकर लागा चाला हाथों तोरा गे, अजया सकुलावा में कई देव सोरा गे। आगे पीछे काहे तोरा डोला हको छौड़ी, आगे पीछे काहे तोरा डोला हको छौड़ी। मस्टरवा तोरा से हंस के काहे बोला हको छौड़ी, मस्टरवा तोरा से हंस के बड़ी बोला हको छौड़ी, बोला हको छौड़ी। मस्टरवा तोरा से हंस के बड़ी बोला हमके छौड़ी, बोला हमके छौड़ी। मिक्स बाय रंजीत यादव। टिंकू पवाना से लगाई लेनी दी लगे, आनंद मानो जावा के बुझानी ना फी लगे, बुझानी ना फी लगे। टिंकू पवाना से लगाई लेनी दी लगे, आनंद रौसानावा के बुझानी ना फी लगे। आनंद ला भरवा बड़ी भोला हवे छौड़ी, आनंद ला भरवा बड़ी भोला हवे छौड़ी। मस्टरवा तोरा से हंस के काहे बोला हवे छौड़ी, मस्टरवा तोरा से हंस के बड़ी बोला हवे छौड़ी। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर।